साथियों से मिलवाता चलूँ। आप नवाब इमामत खां बहादुर मुरादाबाद से तशरीफ़ लाए हैं। मुरादाबाद में हमने 1859 में एक मदरसा कायम किया था, गुलशन स्कूल। आप मौलवी अहद साहब, आपका ताल्लुक़ गाज़ीपुर से है और हमने वहाँ पर विक्टोरिया मेमोरियल स्कूल कायम किया था। आप 2000 बनारस से तशरीफ़ लाए हैं, राजा शंभू नारायण और राजा शिव प्रसाद। हमने बनारस में होम्योपैथिक हॉस्पिटल कायम किया था। आप नवाब ज़ैनुल आबिदीन, नवाब विकारुल मुल्क, और इन्हें कौन नहीं जानता, मेरे दोस्त, मेरे हमदम, नवाब मोहसिनुल मुल्क दक्कन हैदराबाद से तशरीफ़ लाए। मैं इन्हें मेघी बाई कहता हूँ। और आप मिस्टर रॉबर्ट क्रॉस, तालीमी मैदान के बहुत बड़े माहिर। हाज़रीन, मैंने आपको इसलिए यहाँ पर ज़हमत दी कि मैं अलीगढ़ में एक साइंटिफिक सोसाइटी कायम करना चाहता हूँ, क्योंकि मेरा यकीन है आने वाला ज़माना उसी कौम का होगा जिसके पास जदीद इल्म, साइंस और फ़लसफ़े के साथ फ़न होगा। इस बार इस साइंटिफिक सोसाइटी के ज़रिए जो उलूम व फ़नून यूरोप में ईजाद हो रहे हैं, उससे हम हिंदुस्तानियों को रोशनास करवाएंगे। जी बेशक, हम मुत्तफ़िक़ हैं आपकी बात से। कौम को इस ज़माने की ज़रूरत के मुताबिक तालीम देना और यूरोप के उलूम का इनमें राइज करना इस्लाम के खिलाफ नहीं। बेशक पुरानी शिक्षा पद्धति काम नहीं कर पा रही है, लेकिन इसको बदलने की हिम्मत कोई नहीं जुटा पा रहा है। और हिंदुओं की भी हालत कुछ अच्छी नहीं है, लेकिन मुसलमानों से बेहतर है। 1817 में मेरी पैदाइश हुई और ठीक उसी साल डेविड हेरे नामी एक जौहरी ने कलकत्ता में हिंदू कॉलेज कायम कर दिया था, जहां वो डी रोजियो जैसा शानदार प्रोफेसर हिंदू नेशनलिज्म, ब्रिटिश रेडिकलिज्म और फ्रेंच रेवोल्यूशन की तालीम दे रहा था। 1830 में राजा राम मोहन राय ने गवर्नमेंट को एक अर्जी दी थी कि स्कूल और कॉलेज के सिलेबस में साइंस और अंग्रेजी के सब्जेक्ट शामिल किए जाए। वहीं 1839 में 8000 मुसलमान एक मेमोरेंडम पेश करते हैं कि कॉलेजेस के सिलेबस से अंग्रेजी और साइंस के सब्जेक्ट्स निकाल दिए जाए। राजा राम मोहन राय इसी हिंदू कॉलेज की पैदावार हैं, जिन्होंने ब्रह्मो समाज की बुनियाद रखी, जिन्होंने सती प्रथा को खत्म किया, जिन्होंने बेवाओं की दूसरी शादी की दागबेल डाली। कैसे कैसे महान लोग हैं ये। केशव चंद्र सेन, केशव चंद्र सेन, ईश्वर चंद्र विद्यासागर, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, इन सब से मेरे बड़े अच्छे मनासिब हैं। बस एक छोटे से इख्तिलाफ के इन लोगों से मेरी अक्सर मुलाकात होती रहती है, बल्कि स्वामी विवेकानंद और स्वामी दयानंद सरस्वती बनारस में मेरे घर पर एक नहीं 3 बार तशरीफ ला चुके हैं। राजा साहब, आपके राजा राम मोहन राय और उनके हम नवाओं के नज़दीक लफ्ज़ कौम का मतलब सिर्फ हिंदू मजहब के मानने वाले हैं, जबकि मेरे नज़दीक लफ्ज़ कौम का मतलब सारे हिंदुस्तान है। क्योंकि हिंदुओं की तरह मुसलमानों ने भी हिमालय और विंध्याचल की ज़मीन को अपना वतन जाना है। यहाँ पर बरसों से रहते हुए, यहाँ की आबो हवा में सांस लेते हुए, यहाँ की पैदावार खाते हुए हमारे रंग एक जैसे हो गए, हमारी शक्लें मिलने लगी। मुसलमानों ने हिंदुओं की सैकड़ों रस्मों को अपनाया, मुसलमानों की सैकड़ों आदतें हिंदुओं ने अपना ली, और हम यहाँ तक मिले कि हमने एक नई जुबान उर्दू पैदा कर दी, जो ना तो पहले मुसलमानों की जुबान थी, ना पहले हिंदुओं की जुबान थी। किसी ने क्या खूब कहा है कि इंसान के 2 हिस्से हैं, एक उसका अकीदा है, उसका ईमान है, उसकी श्रद्धा है, उसका खुदा है, या उसका भगवान है जिसकी परस्तिश करता है या इबादत करता है या पूजा करता है। दूसरा हिस्सा उसका वो है जो आपसी भाईचारे, मेल जोल, लेन देन, खानदान, दोस्त अहबाब और मुल्क से है। तो हम खुदा के हिस्से को खुदा पे छोड़ दें और उस हिस्से से ताल्लुक़ रखें जिसका ताल्लुक़ हमारे सब के लिए एक जैसा है, तो बहैसियत एक हम वतन होने के हम सब एक कौम हैं। जब तक साथ रहेंगे तरक्की होती रहेगी, और अगर अदावत होगी, रंजिशें होंगी, झगड़े होंगे, तो हम में से किसी का फ़ायदा नहीं होने वाला, नहीं होगा।
اور اس کار خیر کے لیے بندہ تن من دھن سے حاضر ہے۔ Dear friends, education, knowledge and arts ایسی چیزیں ہیں جنہیں جتنا حاصل کیا جائے کم ہے، لیکن ایک کنزرویٹو انسان نہ انوویشن نہ ریسرچ سے دور رہتا ہے، جاہل اور ناواقف رہتا ہے۔ میرا سروے بتاتا ہے کہ اس وقت پورے ہندوستان میں افغانستان چائنا کے بارڈر سے لے کر کنیا کماری تک صرف اور صرف 33 مسلمس گریجویٹ ہیں۔ دیکھیے مسٹر رابرٹ کراس کیا کہہ رہے ہیں، اس وقت صرف 33 مسلمان گریجویٹ ہندوستان میں موجود ہیں۔ Yeah, this means we have only one Muslim graduate in 1000 square miles of land. میں نے بھی ایک بار دلی کی تقرری کے دوران تغلق آباد کا سروے کروایا اور وہاں یہ پایا کہ وہاں پر 40 گھسیارے ہیں گھاس کاٹنے والے۔ 40 کے مذہب کے بارے میں پتہ کیا گیا تو معلوم ہوا کہ وہ 40 کے 40 مسلمان ہیں اور 40 کے 40 سلطان عادل شاہ تغلق کی اولادوں میں سے۔ چونکہ غدر کے بعد عوام انگریزوں سے جڑی ہر چیز کو ناپسند کرنے لگی، یہاں تک کہ انہیں انگریزی زبان سے بھی نفرت ہو چلی۔ اس سمے تمام علوم انگریزی زبان میں محفوظ ہیں، ہمارا پچھڑنا یقینی ہے۔ وہ دقیانوسی نظام تعلیم سے کسی کا بھلا نہیں ہوتا۔ ہائے ہماری قوم کو کوئی بچانے والا بھی نہیں، ہاتھ تھامنے والے کا ہاتھ جھٹک دیتے ہیں اور مگرمچھ کے منہ میں ہاتھ ڈال دیتے ہیں، امرت تھوکتے ہیں اور زہر کا پیالہ ہونٹوں سے لگا لیتے ہیں۔ مشرق کے زہر کو امرت اور مغرب کے امرت کو زہر بنا چکے۔ وہ نظام تعلیم یقیناً صحیح تھا، لیکن وہ تیلیاں جس ڈور سے بندھی تھی وہ اب ٹوٹ چکا ہے۔ ضرورت اس بات کی ہے کہ مرجھائے درختوں کی جڑوں میں پانی دیا جائے، سوکھے پتوں پر پانی چھڑکنے سے یہ درخت دوبارہ ہرا بھرا نہیں ہونے والا۔ اسی سائنٹیفک سوسائٹی کے ذریعے ہم جدید تعلیم کی جانب پہلا قدم بڑھائیں گے۔ یورپ میں جو ایجادات ہو رہی ہیں، جو کتابیں چھپ رہی ہیں، ان کا پہلے اردو میں اور اس کے بعد دوسری علاقائی زبانوں میں ترجمہ ہو، تاکہ ہمارے ہم قوم یہ جان سکے کہ دنیا میں کیا ترقی ہو رہی ہے۔ ذرا اس المیہ پہ غور کیجیے۔ 1440 میں پرنٹنگ پریس ایجاد ہوا اور یہ فتویٰ دے دیا گیا کہ چھاپ خانہ ناجائز ہے، لہذا ہماری قلمی نسخے، ہمارے مخطوطات دیمک کی نظر ہو گئے یا انہیں آگ نگل گئی اور ہم پوری دنیا سے 200 سال پیچھے چلے گئے۔ پھر یہی حشر ہم نے عورتوں کی تعلیم کے سلسلے میں کیا۔ لڑکیوں کا اسکول اور کالج جانا ممنوع قرار دے دیا گیا، جس کی وجہ سے ہماری خواتین دوسری دنیا کی خواتین سے 150 سال پیچھے چل رہی ہیں۔ بالکل صحیح فرمایا آپ نے۔ اس کی وجہ سے یہ نوبت آن پہنچی ہے کہ پڑھے لکھے مردوں کو جاہل اور کم پڑھی لکھی عورتوں کے ساتھ گزارا کرنا پڑ رہا ہے۔ ہاں نہیں صاحب، آپ اس طرح بھری محفل میں ہماری بھابھی صاحبہ کی برائی نہیں کر سکتے۔ 1864 میں سر سید نے جو اسکول